फरमाइश आगुल बा लड़का लड़के के प्रेम। आजकल प्रेम कहाँ होता मालिक ना प्यार पहले होके हाँ लैला मजनू हीर रांझा सोनी महिवाल हाँ राधा कृष्ण के प्रेम प्रेम रहे हाँ हई बहंगवा प्रेम करता ना ये प्यार करत है सन 2 मिनट के भाव देख ली ये सब सोजे सोजी पार करत है लड़का लड़का पटना इको पार्क में इंतजार करता हाँ कि आज मुलाकात के बहुत दिन हो गए आ जाए हैं हाँ लड़की धीरे धीरे आवती है जा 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 हंस मत बदमाश बड़ा टाइम हो गए कहाँ रह गए एक्सक्यूज मी तन ध्यान दे सब कहाँ रहलू हो घरवा बनत रहे सीटा ढोबत रहे ये सोजा सोजी देखावे लागत इस रे कहाँ रहलू हो बाबा घर पोचारा करत रहे पीछे का छुपाव करो देखावा अरे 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 देखावा ना तो हाथ में और घुस जाए अरे शुभ विवाह अच्छा तारा भाई के बियाह काट दे में लटका दलो हमरा का के तब कहीं करा माई के भी है केकर बियाह एकरा माई के मौसी के लड़की के बहन बेटी के एक कार्ड पर नाम लिखवा दल बड़ू एक और प्रीति संग छेदिया हां तले गिर गइले अरे तोरा खातिर का नहीं कइले का कइलो का नहीं कइले तोरा खातिर का कइलो तोरा चलते का ना कइले का कइलो बाबूजी भैंस पाड़ा के मेला में लगो पाड़ा किन के लइले हां एकरे मारे उ पाड़ा बेच दिहन वो सारा समय समय पे एकरा के दे के खड़ा ना होत रहे काना कोई तोरा खातिर का कइलो तोरा खातिर 5 कट्ठा खेत में का गो वो तो नहर के जोर तो रहे बाढ़ आवत रहे तो सब डूब जात रहे काना कोई तोरा खातिर का कइलो बोल तोरा चलते हां तोरा चलते एगो बाबूजी गाड़ी ले तन गाड़ी बेच दिहन वो कबाड़ी रहे 20 साल से दुआरे पर रहत रहे काना कोई तोरा खातिर का कइलो का नहीं कोई तोरा खातिर का ना कइलो का नहीं तोरे चलते अपना बाबूजी के लंगावटा बेच देलो आज उ ना बोलते तो तब चल जाए हां जी आदमी उतना ना रहा हां आदमी ना रह तो मर्दाना बाबू ना बबुआ रे प्रेमी दू तरीका के होला कौन कौन एगो मर्द प्रेमी होले हां एगो मौगा हवा होले से हां मर्द रे तन कह के जाता जा तड़े अब ना रह जा तड़े तो जो ना रह ना रहबे ना रहबे तो होने भाग आज के बाद ताकत ना तो हां लेकिन जौन मौगा हवा होले से गोली बंदूक थोड़ी होला है हां जी कैसे की जाता जा तड़े ना रहबो ना वाला सोच बैठा ना रहबो ना गोड़वा दबा दे दाना तन का गोड़वा दबा दे तो चल जी एने कर हाथवा दबा दे तन तन का हाथ हवा दबा दे दाना अंगुरिया पड़का दे दाना अंगुरिया पड़का दे तो चल जाई आवा ना ढीलिया हेर दे ढीलिया हेर दे तो चल जाई दाना माथवा गुह दे दाना माथवा को दी तो चल जाई आवा ना एथिया दे हमारे में बोलती ना होला अरे संस्कृत भाषा हो बदमाश ए भाई आ लड़का गाना के दीवाना तो बोल ही बड़ा तो भाई झूठ का कहे के बा परे परे हो हमारा प्यार के बदला में गाना हिट बा बाकी ना तबे नु हां हमार लग मोल गाना कोई दीवाना रही कि बोल का दिले बाड़ू हो लेकिन हम जख्मी भैया वाला रेलल चाहत है हां का बाबू गीत लिखले एगो का हो हम बेवफाना तू बेवफा हो हमनी के कैलस ना लोगवो जुदा हो अरे तो झूठो के कहे तो के अरे कोसी जा
देह में से नूरावे बा दोषी जा। एगो और गीत लिखल का कि हमर जान हमके आजुओ याद करेली अब होनवा ससुर गइल के बाद करेली। ये मार दो मारो कि हमारे जान हमके आजुओ अरे याद करेली। राजन भैया अब फोनवा ससुर गइल के बाद करेली। हमार भाई तारा के दी तू भले वो करे हमारे जान हमके आजू याद करे आगवा कहत लइकवा कि बड़ी मजबूर होखे ना मिलनवा कि बड़ी मजबूर आरे होखे ना मिलनवा हमारे में बसे हमारा जान के पारा। होखे ना मिलनवा हमारे में बसे हमारा जाने कि छुप छुप के रब से रोके के रब से रोके फरियाद करली हमार जाने हमके आजू याद करेली मनवा ससुर गइल के बात करली। हमार जाने हमके आजू याद करेली मनवा ससुर गइल के बात करली। एगो नन्ही गो लइका एगो गाना लिख देलस जानता रू का कि काट के बिलेट से हाथ को अरे जिया जिया कि काट के बिलेट से हाथ को नाम लिखल बानी कि काट के बिलेट से हाथ को नाम लिखल बानी आ तू ही हो जान हम जान लिखल
सोना चांदी धन दौलत गोलू गोलू लफुआ लइका रहे आलो ओकरा बोले ना आइले से कहता हाँ कि सोना चांदी धन औरी सामान लिखल बानी केकरा खातिर प्यार में हाथ पर काट ले लो हाँ लेकिन कोनो कह दिलस कि अपना प्रेमिका के माल जाने मन सोना सामानो कहल जाला हाँ लिख देले रहे कि जाने मन सोनाया जाने मन सोना सामान लिखल हऊ जाने हम तो जान लिखल बानी तरीके एही में मार दे एही में मार दे एगो गाना बा मरले बा तो गाना है मरले बा तो ये इंस्ट्रूमेंट बढ़ाते जाता हूँ ना अब कह दिल तो हम मारो मारो ए बाबू केकरा के आऊ नंबर हम तो तोरा के हम जरूर मरद से मंगलस ये कौची का माइक में बोल का मंगली से मरद बोल काय बोल झगड़ा बोल बोल पायल खातिर आए पायल पायल खातिर मरद कहल से कि चल खाना दे त खाना नहीं खेते हाँ हाथ झटक दे अरे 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 ना देबे ना देबे ये तो बुझाता विद्यालय छोड़ के शौचालय में जाए। यही में एगो गाना लिखने जब मरद खिसिया गेल बा कहता कि ना देबे ना देबे ना तो अपना बाप घरे आ दू तीन ये लगे मो बाकी रहल तोनी के मोहे न मारता आ तब गाना हो गई कि मरले बा तो गाना